संस्कृति कवि मेहर कवि स्वभाव कवि गंगाधर मेहर महिमा काव्य गोटे सुंदर पद लिखले उच्चे थाई मध्य नम्र होई सततम हत जन रवि शशि तारा केड़े ऊर्ध्वे स्थित सकले नत बदन। अरे बाबू केड़े केड़े लोग छन आजकल ग्राहक भाग मान को साउंड सेट जदि मागले नहीं देले दुगमना आसन एके गुटे प्योरते भांगनेला का करबो कोही नहीं हला के सोई भी नहीं ना बोइलो गुटे प्योरते भांगनेला का से जहा भी हो बाबू जे गुटे कथा बाबू केनटा आलोचना समालोचना पर्यालोचना भगवान कर दो अवतार मत्स्य कुर्म वराह नृसिंह वामन ए परि 10 अवतार अछि। अच्छा ओने किछि आलोचना करिछ तो अवतार भितरु मु किछि गुटे कहबो बोइली प्रलय प्रयोधि अच्छा बानसी कह दो विहित बहितम चरितम खेद केशवधूत मीना शरीर जय जगदीश हरे भगवान दुष्ट दलन संथ पालन बाबू जुग जुग रे है संथ के पालन करबार लगी अच्छा कथार नहीं छन आर गुटे भाई कहि गले हमर काना हकार हिंगुल वर्ण रकार रक्त वर्ण केन बहिति प्रमाण अछि भाई केन बहिति अछि खाली देखले ना होय रे भाई केना अछि पिला माने इतावर कीर्तन तो खिजे लागे लागे आधा घंटा सरी गला। अरे जो जा देखिली नयने अरे जो जा देखिली नयने अरे सिंह देखि सोसा भरई मने आजो देखिली नयने फारस करू जे न बाबू भाग फारस करू जे अरे फारस ना कले एटा बाबू पालिका इना अनेक कीर्तनिया सब आडर अछन हमर गुरु माने अछन एटा भठा के गला फारस करबो आर चलबो इ निजर अंचल ती फारस ना करबो केन दीपार करबो कीर्तन करबो बेला हैं अरे गाड़ी आरे ससा पानी पे अछि हरियारे ससा पानी पे अछि हरियारे ससा पानी पे अछि हरियारे ससा पानी पे अछि गाड़ी आरे ससा पानी पियो अछि पिला माने अरे सोसा देखी सिंह लुचई क्षणे आज देखी नयन देखे आज भाले मने आज देखे चले नयन देखे मत भाले मने आज देखे चले नयन अरे ताल देखी चंपुडे गाबू तू तो पहला रु गाबू 2 मिनिट थिबा कांगरे गाबू एटा गुटे ठोकबार फारस प्लान एटा है एटा ठोकुआ का भगवान कर कर्तव्य हटा मिनटे के 2 मिनिट थिबा ताल लेके चंपुटे गाबा का मूल्य अछि एथि किछि ना रे बाबू बोइलो कि नी ओहो गुरु आज्ञा माने यहादे समय आदि छन 20 मिनिट लागे 20 मिनिट बेसी कथा वार्ता नहीं बेसी नहीं ठीक हां हमर बाबू पिला वाला हां पोपंगा पार्टी लागबार लगी चाहुचन वाला हेटा कथा न से पिला के केनो इन माल लागबार लगी आमे ना आसी इनो कीर्तन रे लोहे करबार अछि तुई जेंता के त खाली हमर गाहा गुरु के खिजे लागु छु हेटा बाहागर प्रकृति नसे बाहागर काम जेंटा से काम करबाटा होते ठीक है तुई गाहा के खिजे लागबार तुई जने के ती बजाबार अछि मुई केनता बजाली मुई केनता काम करली से कथा मते कहबो तुमको बोल जकनी बेले इताकर भॉइस टा कान आनता उजे बोलबो अच्छा बाबू हां तोर गाहकर भॉइस वाला केनता उजे तू निजे चिंता कर बंसी वाले बोल ठीक अछि समलपुर शीतल षष्ठी न गाले चलबा से आजा माने 20 मिनिट लगा समय दै छन समय के नोट ना करू बाबू हमर भाई मान गोल लगी मनोरंजन ध्यान मा तापरे फेन गुटे ओडी सिटी दमा केना अछि भाइरल गीत माने बाबू मनरे काना होई गला काना होई गला काना होई गला काना होई गला पिला माने केना होछे तू हेता को देखबो माने कीर्तन ना होएगा मते देखबो कीर्तन कर सोमिया होछे ता को कहबार लागि पेनी हां का हला बाहरन ने 84 टा बाहरन है हेडा कीर्तनिया ने से बाबू केना होछे जीवन जाउबन पूरी थिला जे केते हसुथिलो बाबू जंजाल जाल रूपेणम काल रूपेणम धीवरा संसार सिंधु रूपेणम मीन रूपेणम मानव आज आमे संसार सिंधु रे गोटे मीन रूपी मनीष है
প্রাণ ঠিক করবার যে আমি খেলা লীলা করমা হে সংসার সিন্ধুরে যদি প্রাণটা সুখী গলা তাহলে নিশ্চয় ভাবে ছটপট হামা বাবু আসি রে পিলা মানে আর জীবন যৌবন পুরি ଥିଲା দে কেতে হস দিল জীবন যৌবন পুরি গলগা কেতে ভালো দেব কেতে ভালো দেব আরে বন পুরি প্রাণ সুখী গলগা কেতে ভালো দেব কেতে ভালো দেব বন সুখী গলগা কেতে ভালো দেব কেতে ভালো দেব আলা চিঠি পড়বইতে তোমরা পড়বালা কোন জানে সব ফলো মন খাতে গুলিয়ালা কান হেলা আরে কানা এই গলা রে মন কানা হই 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 গলা মায়ক বাবু কেহি তো কাহারি নহন্তি রাজন আপনা আপনা কৌড়ি সরিলে ফেরি যা নিজ আমি জীবনটা আজ্ঞা চিরস্থায়ী নুয়েছি যেহেতু বাবু এটি দুর্লভ জন্মটে পাইছু জীব 84 লক্ষ জনি ভ্রমণ করি শেষে মানব জন্ম পাইছি যদি কেড়ে সুন্দর সময় টিকে পাইছু সে ভগবানকর গুণ কীর্তন কর হ্যাঁ দিলে নাই ভজলু হরি ধরম করম গলু রে ভুলি মায়া মুহে পড়ি করি তুই কহুছিল মোয়ে মোয়ে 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 এ বাবু যেতেবেলা আমি দুনিয়া ছাড়িকি চালি যাউছু বুঝি পারলু কি নি হেলে সাঙ্গে কেহে নাই জন কি জীবন যৌবনটা বাবু সতী ସବୁদিন লাগি নুয়েছি হেলে কানা আছে বাবু আরে জীবন যৌবন নুহে চিরদিন মনুয়া রে মনুয়া তুই হেতু রখিথিলু শিরা রে মনুয়া জীবন যৌবন নুহে চিরদিন মনুয়া রে মনুয়া তুই হেতু রখিথিলু শিরা রে মনুয়া জীবন যৌবন নুহে চিরদিন মনুয়া রে মনুয়া মরি হেলে গলে সাঙ্গে কে কে যাবে ফেলছে হে অধা বাটু ফেরি আবি ভাই বলো বন্ধু বলো সম্পদর সাথী জীব গলা বেলে একা গোবিন্দ সারথী হ্যাঁ সে সময় কে সবু পাশি নেবু তোর গাড়ি মোটর পাশি নেবু তোর জমি বাড়ি পাশি নেবু হে রাম বলবু হ্যাঁ আরে সাং সাথী তোর হেবে সাত পর মনুয়া রে মনুয়া তুই হে তু রখিথি ভূষিনা রে মনুয়া মনুয়া রে মনুয়া তুই হে তু রখিথি ভূষিনা রে মনুয়া সাং সাথী তোর হেবে সাত পর মনুয়া রে মনুয়া তুই হে তু রখিথি ভূষিনা রে মনুয়া আলে চিঠি পড়বইতে তোতলা পড়বালা কোন জানে সব ফলো মন খাতে গুলিয়ালা আচ্ছা কানা এই গলা রে মন কানা হই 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 গলা এ বাবু অনেক গীত মানে আছে বুঝলো কিনি গীতকে গত আর বাদ্যকে ঘাত আমার বাবু পিলা আমার কীর্তন কে বানুছে হ্যাঁ ইনো বানিবার ভিতরে তুই কেন হয়েছে আমকো আগে মানে না কিছন কার কীর্তন কেনতা হেলা সেটা আগে মানে বিচার করবে হেতিলে কবি কেনতা লিখি গলে কানা লিখলে ভিজা মাটির কহর পালে মন বদলে যাচ্ছে ভিজা মাটির কহর পালে মন বদলে যাচ্ছে ফুল ফুটি গলে বাস সঙ্গে সঙ্গে বামর জানতা আছে মনুষ্যগিরি মনুষ্যকে যে ভেদ ভাব দেখাছে তাকে মনুষ্য কোহানা যায় পশু কোহা যাচ্ছে আচ্ছা আচ্ছা চার গুড়িয়া লেইতিলা জন্তু হেমানে সেনে পশু আর মনুষ্যগিরি মনুষ্য কি তুই কেন
বেলে বেলে हाँ हाँ হেনতা করলে তুই তো বড়েটা লোক হয়ে গেল না বাপলা ए बाबू ও हाँ তুই যেন কিসমা খিজে লাগিল তুই গোটে বড়েটা লোক হয়ে গেল কিন্তু अच्छा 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 বেলে বেলে हाँ हाँ তোর গাহক কেনতা কହୁছে তুই কেনতা বজাউছু हाँ তোমার কীর্তন কেনতা হচ্ছে তুই তো পহলা তাল কলালকে তুই গুন্দলে হউছু সে পিলাকু রাখউছু हाँ পহলা তোমার কীর্তনটা ঠিক কর अच्छा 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 বেলে বেলে आप छिद्र न जाना में परो छिद्र भोगली टुबली ভোগলি টুপি तुमर निजरटा पहला सलख तुम्हें হ্যাঁ तुई नहीं হেটা কথা নসরে পিলা हाँ ইহাদে কীর্তনটা চেঞ্জ হবার কে গলানো चेंज हेलानो प्यार से कीर्तन चालू छे তুই তো পহলা রাগ হয়ে যাউছু রাগ কে দিয়ে কন্ট্রোল করবার চেষ্টা কর ए बाबू हाँ। आसी जे बाबू बतरा बतरा कन्ना बतरा आइछि कहला